रिजवान कुर्द शहर सां इश्क के इम्तिहान में आयो के अनोखे जान में आयो नेड़ तोजो कड़ी में आयो सारी महफिल के ध्यान में आयो माने बलबुतान में मोहतरम साईं ऊंचा करण सा सांझ सवेरे सरगन था बादल केड़ो भटकन था सांझ सवेरे सरगन था बादल केड़ो भटकन था रात कड़े थी पुने की जंहिंमें माण्हू भड़कन सावणी छोकरी रिजवान कुर्द जे नज़र जो सुकून असां के हुई सावणी छोकरी जा चाहत असां जी बड़ी छोकरी सजो जाम शोरो वजे तो वास जी जद हुआ हले दी गुल हणी छोकरी अथई को साईं धणी असां जो वफाऊं ठुकराए तूं असां जो वफाऊं ठुकराए तूं अथई को साईं धणी छोकरी सभई छोकरियूं ॼण मींहं जो कड़ियूं सभई छोकरियूं ॼण मींहं जो कड़ियूं तूं मुझे ऐसे जी कड़ी छोकरी तलारण जी आदत थी वया तलारण जी आदत थी वया गमसां जी आदत थी वया मौत बसा के छा मारिंदो रोज मरण जी आदत थी वया महफिल में वही टहक ॼऊं था महफिल में वही टहक ॼऊं था अकेला ई रहण जी आदत थी वया न कोई हमसफर मिलियो न काई मंज़िल मिली उम्र सॼी सूरन में सागर रहण जी आदत थी वया हर नज़ारो भगल को खड़ो थो लगे हर नज़ारो भगल को खड़ो थो लगे तुझे नाही त मोहन धड़ो थो लगे हर नज़ारो भगल को खड़ो थो लगे तुझे नाही त मोहन धड़ो थो लगे ख्वाब पंहिंजा टंगिया विया सलीबन मथां तंहिं करे हीर जीवन कड़ो थो दाह ते दाह दुनिया सॼी थी करे दाह ते दाह दुनिया सॼी थी करे तुझो किरदार हा बे बड़ो तो लगे हर अमल में रजा बे अमल तो लगी हर अमल में रजा बे अमल तो लगी हर अमल तो जो पाटल पड़ो तो लगे हर नजारो बदल को खड़ो तो लगे तुझे नाही तो मोहन धड़ो सफेद लुढ़क के हारण जो मसलो सफेद लुढ़की हारण जो मसलो आहे अखियुनि जो लूणी ॻारण जो मसलो आहे सफेद लुढ़क के हारण जो मसलो आहे अखियुनि जो लूणी ॻारण जो मसलो आहे नूर साईं निहार नीर थी करे अवां किथे आयो निहार नीर थी करे अवां किथे आयो अवां खे रोज़ विसारण जो मसलो आहे निहार नीर थी करे अवां किथे आयो अवां खे रोज़ विसारण जो मसलो आहे अखियुनि सां निंड निहारे ॾिसूं भला कहिड़ी अखियुनि सां निंड निहारे ॾिसूं भला कहिड़ी हिते त ख़्वाब गुहारण जो मसइलो अखियुनि सां निंड निहारे ॾिसूं भला कहिड़ी हिते त ख़्वाब गुहारण जो मसइलो आहे तुंहिंजे करे हर ख़ासि आम वणंदो आहे तुंहिंजे करे हर ख़ासि आम वणंदो आहे क़ुर्ब में कई जो क़याम वणंदो आहे तुंहिंजी नाराज़गीअ जी कहिड़ी आहे माजरा तुंहिंजी नाराज़गीअ जी कहिड़ी आहे माजरा तुंहिंजे दीदुनि जो दम दम सलाम वणंदो आहे पुछी तो कीअं ज़िंदगी पई गुज़रे पुछी तो कीअं ज़िंदगी पई गुज़रे चवाए सच न तो बिन आराम वणंदो आहे दुनिया सां मौजो छा मतिलब ओ पिरी दुनिया सां मौजो छा मतिलब ओ पिरी बस तुंहिंजो ई मिठड़ो नाम वणंदो आहे तुंहिंजा ॾिनल तोहफ़ा सांधे रखिया त
तुझा दिलड़ तोहफा सब साने रखिया अथम तुझो प्यारल प्यारा बस जाम वणंदो आ तू नाई तॾहिं बि मौजा पिरी तू नाई तॾहिं बि ए मौजा पिरी तुझो शहर मूंखे सुबुह शाम वणंदो आ अज़ल खां आहे एजाज़ तुंहिंजो गोलो गुलाम अज़ल खां आहे एजाज़ तुंहिंजो गोलो गुलाम छा तोखे बि तुंहिंजो ही गुलाम वणंदो आहे तुंहिंजे करे हर ख़ासि गुलाम वणंदो आहे गुरब में कई जो पिरी सो क़याम वणंदो आहे जेको असांजे साहे में सदर आहे उन जो दर्जो चाहियां थो गुरु साहिब जो चेहरा सारा प्यारा नाहिनि चेहरा सारा प्यारा नाहिनि कोई भी कसारा नाहिनि चाहत तुंहिंजी चरियो मनायो हाणे के सहारा नाहिनि आख़िरी वक़्तु रात सॼी जे मूंसां जागनि रात सॼी जे मूंसां जागनि